होली तिहार ल देखत अवइया 5 मार्च के फाग उत्सव मनाए जाही। एमा अलग-अलग जिला के फाग मंडली मन भाग लिही। अवइया होली म रायपुर गुढ़ियारी महेश्वरी युवा मंडल ह संगठन अग्रसेन धाम म 5 मार्च के सांझ कन 4 बजे ले फागा उत्सव करे बर जात हे, जिहां कोलकाता ले प्रसिद्ध मस्ताना ग्रुप ला ओखर प्रस्तुति दिखाए बर बुलाए जाही। ए होली उत्सव प्रोग्राम म लइका मन बर विशेष एंटरटेनमेंट गेम जोन के व्यवस्था घलो करे गे हे। ए कार्यक्रम ला पूरा सामाजिक वातावरण म रखे बर टीम बनाए गे हे, जेमा डायरेक्टर रमेश झावर, कार्यक्रम संयोजक ललित सोमनी हवे। कार्यक्रम संयोजक मन के कहना हे कि ए होली के प्रोग्राम म परिवार मन ला ज्यादा ले ज्यादा शामिल होना चाहिए अउ प्रोग्राम म आकर आनंद लें। रायपुर जिला महेश्वरी युवा संगठन के और महेश युवा संगठन के आतिथ्य में आयोजन होने जा रहा है। स्थान जो रहेगा अग्रसेन धाम, वीआईपी रोड, नियर सारासर बालाजी मंदिर रहेगा। शाम को 4 बजे से यह आयोजन प्रारंभ होगा और मध्य रात्रि तक यह आयोजन चलेगा। इस कार्यक्रम का जो मुख्य आकर्षण है, वह कलकत्ता से हमारे बीच में 65 लोगों की टीम मस्ताना ग्रुप, जो कि सिर्फ और सिर्फ मारवाड़ी चंग और धमाल सभ्यता और संस्कृति को जीवित रखने के उद्देश्य से हमारे बीच में उपस्थित रहेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.